कर रहलो मनोज जी? सर, खटिया बना रहा है। खटिया पुराना जमाना वाला चीज में आ गलो खटिया। हमहू सीख लेबो आज लेकिन। ठंडा नहीं सर, की करबो? ठंडा में बोरसी उर्सी लेवे में दिक्कत होबे मलकिनी। ओ, हमरो मलकिनिया कर ले जी एगो बनबे ला। अच्छा, आ तू बनावा, हमहू सीखिए लियो आज। ई कोन चीज बना रहले? ये मैनी है, मैनी। मैनी मतलब गोलथरिया जरूर है ना, जो तानल रहे पूरा। अरे कोई बोलो मैनी। बाप रे, एक भाषा तो है। अच्छा, मैनी के बाद एने वाला के एने जे खटिया घोर आएगा। एने ओने खटिया। एने ओदान पर। गोदान। एने सिरहन। ओने सिराना हो गया, एने पोथाना हो। अच्छा, जल्दी जल्दी करो जी, तब ने सीखबे। दिनेश जी भाग गेल खुजी। देखो ना, हमर राजमिस्त्री वाला काम छोड़ के आज खटिया बिने में लगल हखी। हमरो बझैले हखिए जी। अब क्यों जी नहीं बिन रख तोर की कल नहीं बिनबै? नहीं बोल। नहीं, अपन ई पेट के भाग खू खाली। दऊ की आरी काल के बनावेल जे बल नहीं आइबो बल 2 घंटा के बाद। भोरे से लगल ही कि आज हम सीखिए लेबै। सर। कब चपता है? पहले जब यहाँ चार चपता है तो यहाँ छो उठता है। ओकर बाद? उसका बाद देखिए, यहाँ से चलेगा चार चार। ओ मने दू बार चार चार। नहीं, सभे अभी चर चरे चलेगा। छो कखने उठते तो? छोर उठता है, देखिए, अब यहाँ छोर तो उठ गया सर। ये देखिए, चार चापे तो छो उठा है। ठीक ने? अब वहाँ छोड़ दीजिए मीटर। अब आइए, यहाँ देखिए, यहाँ कहता है महाजन। हाँ, कहाँ पर? ये यहाँ बीच में। तो बीच में महाजन? तो महाजन कै गो उठो है? महाजन देखिए, अब यहाँ से जाएगा तो अभी पहले आठ चपा हुआ है। अब ये में चर चर चार उठेगा, चार बैठेगा। यहाँ बीच में बिचारे होगा? हम्म। अच्छा, माने यहाँ यहाँ चार छप चपता है तो वहाँ छो यहाँ छो छो उठता है। जब छो होता छो है ना। चपेगा तो वहाँ चार उठेगा। हाँ, जब यहाँ छो ना तो महाजन आ एनू अतनी महाजन हो अथी? नहीं। तो? ओने तो अपने भी नहा जाता है। मैंने जितने इतना एने जने जे उठता है करना- उतना एने भी उठता है। हाँ, ओने अपने भी नहा जाता है, ओने एने ध्यान देना है खाली ने? हाँ। गोलथरिया देना है। हाँ, गोड़थरिया देने, इधरे से खटिया बिनाता है। वो गोलथारी से खटिया में नीचे से? हाँ। अच्छा। अब महाजन गड़बड़ होगा अगर तो फिर खटिया खराब हो वो महाजन गड़बड़ हुआ तो मैंने डिजाइन ये बन रहे नहीं बन रहे नहीं। ने? हाँ, महाजन के ध्यान रखना जरूरी है। ठीक। ई काल देर लो ई वाला ई सब जे रस्सी? वो रसिया रुकेगा सर, नहीं वो तो एरा रोके ले ने तो फैल जीते ने। हाँ। एकरा को जी बोलो है? एकरा कुछ बोलो है? चोरनी बोलो। चोरनी ई? हम्म। अरे। जिसका घर पर फेंक दीजिएगा, लड़ाई हो जाएगा। अरे, ई कोची बोल लो चोरनिया के बारे में जी? चोरनी, जिसका घर में बिक दीजिएगा ने उसका घर में लड़ाई हो जाएगा। अरे, तो अच्छा साधन है, जरा लड़वाना को अगर घर में फेंक दे चोरनिया के नहीं? बहुत कम नहीं सर। नहीं तो दू खटिया बिनहार ले तो एक चोरनी, दू चोरनी, तीन चोरनी, तीन घर में हो नहीं थे लड़ाई। देखो, फाइनली खटिया तैयार हो गलो। देखेबे कैलियो कैसे कैसे खटिया बिन्हा है। एकदम पूरा मस्त हो गए। बोरसी उठी ले जाड़ा के दिन दिन गेलो बहुत तागड़ा। देख लो, पूरा फाइनली एकदम। दू तीन को भी सुतल हो ने एकरा पर तो कोई मजा तो फर्स्ट क्लास में मजा आई। क्या कर रहे?